ना सब्जी भाजी के दुकान लगा हे नमा। मधु, तोर फोटो खींच दे। संगवारी हो, बैठे पूरा सामान ला धर के दे, कपड़ा देख रे, कपड़ा गिरे मत। अरे फाइनली मम्मी ले डरे हे बेडशीट। संगवारी हो, देखा तो मटमटहिन ला, जहाँ दिख गे हे ना, वहाँ अपन शकल देखे लग गे हे। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन क्लिक करे बर मत भुलाओ। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गे, शाम के अभी बजे हे 4:30, अउ हमन जात हन मार्केट होली के खरीदारी करे बर। और मम्मी भी जात हे और साथ में मोर बहन भी जात हे। कहाँ है मेरी बहन? ये क्या कर रही है संगवारी, का करत हे इसे? संगवारी हो, एक्चुअली ना परफ्यूम लगावत रहिस हे, देख पापा नया वाला ला हे तेला लगावत रहिस हे। वो वाले कहाँ है? हाँ, ये ठीक लगथे संगवारी हो, फट ले लगथे। मार ले फट। ठंडा लग गे संगवारी। का? अइसने में कत्था कलर के थैला रहिस ते कहाँ हे? ये तो कुछ होते ही नहीं है। मोला तो ठीक नहीं लगे, वही ठीक लगे। पानी वाले ही बनाना। तो चलो संगवारी, मार्केट में अपन नवा चप्पल पहिनत हंव। देखो कितना टॉप के संग में एकदम सुंदर दिखथे चप्पल से। थैला ही नहीं है। ले चला गया। चलना, पहनना चप्पल, इसका चप्पल देखते हैं संग। चप्पल। का? और पापा मोबाइल दिखा संगवारी, कॉपीराइट लाई। चलो संगवारी, बने रहो ब्लॉग में अपने। हम दिखाते हैं मार्केट जाके। अरे फाइनली हमन अभी आ गए हैं मार्केट पास। और देखो यहीं से हमर भिलाई के मार्केट फुल भराए रहिथे। मड़ई भी फेल हे संगवारी, हमर भिलाई के मार्केट में, है ना? देखो संगवारी हो, आप मन ला दिखा, ये तो देख सकते हो आप मन ह मार्केट ला। और दिख गया था गाइस। पूरा मार्केट लगे हे। ना तो देखो कतका कन भरा हे। कई जबरदस्त रहिथे, लेकिन पहिनन नहीं ना। हाथ दे संगवारी हो, ये एक नंबर लगाथे ना। ये मम्मी अभी बेडशीट ले बर आहे, देख सकते हो। और ये अभी सुपेला रोड हरे संगवारी, यहाँ से बहुत दूर है। 200 में पैंट और कुर्ती दोनों दे दे रहा हूँ मैं। कोट सेट, पैंट, कुर्ती दोनों 200 में। कोट सेट बिकत संगवारी हो, जाबो अभी। ब्लॉग में। अरे फाइनली मम्मी ले डरे हे बेडशीट, बहुत सुंदर दिखत हे। ये कलर, इही कलर ला ली संगवारी हो, अच्छा लगत हे। कैसा लग रहा है मार्केट? मम्मी संगवारी के बेडशीट। चलो, अब चलते हैं। वही तो। संगवारी हो, अभी एती भी मार्केट लगे रहिथे। देखो संगवारी, मम्मी के ना ओकर अभी आही ना, अरे ओकर बर्थडे तो बहुत टाइम आगे होली, होली में देखो पूरा बैंड बाजा लगे लगे। ओए मोर बहिनी है ना, मोर चप्पल ला देख के कहा कि महूँ चप्पल लूँ। है ही नहीं, लगाए च नहीं हो। लगथे, लेकिन ये टाइम अभी एकर होली वाले लगे हे। मधु, वो भी, ये वाले भी तो अच्छा लगे, मोटा वाले। नहीं यार। दुकान में वो देखो, यहाँ ना एक से एक पूरा हर चीज मिलथे। रखा है संगवारी, हर कलर के मिलथे यहाँ। कितना भीड़ रहिथे। और मोर मम्मी लेना है अभी अस्तर। ये देखो यहाँ पूरा, देखो पूरा कटिंग के कपड़ा मस्त मस्त रखाए रहिथे, कितना सुंदर लगे। ये देखो एक ठो पूरा धागा वागा, नाक पूरा लेस हे। फाइनली अस्तर वस्तर के शॉपिंग हो गया, हमन अभी आ गए हन सब्जी मार्केट साइड। कितना सारा ले साइड देख सकते हो, होली वोली पूरा सामान रखे। ये सब्जी मार्केट। गाय है सब। वहाँ मोर माँ। कपड़ा धोए के साबुन अच्छा है। माँ, या चल ना, चप्पल लेकर। कथी? सही में। फाइनली हमन ह हर माल 10 वाले आ गए हन। एक से संगवारी हो एक तरफ कदे करे। ये दे, यहाँ पास आ गए। और त्योहार आथे तो राशन ले बर आ गए। अच्छा, ले कई संगवारी हो, कतना बड़े झोला ल धरे हो मैं ह। थक गे हूँ, का बताऊँ। गिरे परत हे। ए दे। संगवारी हो, देखा तो मटमटहिन ल, जहाँ दिख गे है ना, वहाँ अपन शकल देखे लग गे है। और संगवारी हो, एकर हमन हो तो मोर पापा फाइनली आ गे। ए लेगबो का हाथ का? ते जात हस? ये दे संगवारी, संगवारी हो, पापा भी आए, पूरा सामान मन लेगे बर, बहुत सारा हो गए झोला झोला, वो अभी एमे भी भरना है। तो ये जात है। मधु, तोर फोटो खींच दे। संगवारी हो, बैठे पूरा सामान ला धर के दे, कपड़ा देख रहे हैं, कपड़ा गिरे मत। चल। चलो, संगवारी हो, भयंकर भीड़ है, देखत हो। मम्मी जल्दी जल्दी मांगते हैं। तो संगवारी हो, देख सकते हो, पूरा दाल वाल है। अभी अंकल भैया ना तेल निकालत हे, तेल देवत हे मम्मी 5 किलो। देखो पूरा सामान वामान है। लइका देखो ना कहाँ खुसर गे हे, पैर के चप्पल को माँ के सामने डाल दे, देखो। का बोली भैया, सुनिस भी नहीं है तो इसे लगा। अरे हमर पूरा सामान है फाइनली ना लेवा चुके हैं भैया भी एकदम अकन। संगवारी हो, फाइनली पूरा हो गए हे। ये ओकर काउंटिंग वगैरह होही। संगवारी हो, अभी होवत हे काउंटिंग सामान के। क्यों, क्या हो गया? क्या हो गया? नहीं, दे रहा हूँ, दे रहा हूँ। बहुत आगे बढ़ के 50। चलो संगवारी हो, काउंटिंग होथे तो अपन घर में जाके अपन दिखाबो का का ले हन। तो मैं हा संगवारी हो 120 के सूट ले हूँ, आप मन दिखाई। और देखो संगवारी हो, तीनों नया आंगनबाड़ी में दिखत हे। कब बन के पता नहीं। संगवारी हो, फाइनली हमन आ गए हन मार्केट से। और देखो, हमर मम्मी ह सब्जी भाजी के दुकान लगा हे नमा। अत्ता सारा संगवारी पूरा होली के तैयारी हरे। और पूरा राशन सामान भी लाए हे, टमाटर, आलू, प्याज, करमत्ता भाजी, गोभी, शिमला मिर्ची, अत्ता सारा सामान लाए हे संगवारी। और हमन लाए हन बेडशीट। ए दे संगवारी हो, कर पैन गिर गे। बेडशीट लाए हन संगवारी हो, डबल बेड के। कैसे लगत कमेंट में बताओ। संगवारी कतका कन टमाटर लाए दिखात हे। कतना रुपया किलो के? 20 के 5, 20 के 5 टमाटर खुला कर दे। संगवारी, 20 के 5 किलो टमाटर। ऑलरेडी पहली से रहिस अतना सारा, अउ अतना टमाटर के चटनी खाबो, लेकिन मीठा लगथे ना माँ? अभी मीठा लगथे संगवारी। अउ राशन सामान भी लाहन, दिखात हव आप मन ला। ये दे पूरा एमे भरा हे होली के, ये पूरा होली वाली शॉपिंग है। अउ तो घर खाए बर रे, वो दिन तो चिकन वगैरह बनथे, ये सब सादा सब्जी भी बनथे, मम्मी बस खाही सादा सब्जी। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग यहीं तक है, ठीक है। हमर संडे मार्केट कैसे लगी कमेंट में बताओ। आप मन भी आहू संडे मार्केट कभी, बहुत अच्छा होथे, मस्त मस्त कपड़ा मिलथे। मैं भी एक पीस ले हूँ संगवारी हो सूट, ओला आप मन ला अउ कभी दिखाहूँ, ठीक है। तो अभी के लिए इतना ही, और मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए जय जोहार, जय।